पहाटिया पटहिन, कइसे हस वो? बने बने हन गा, तें ह अचानक इहाँ कइसे? ए दे बने हस तेला त बिगाड़े आए हँव। कुछु कहेस का गा? नहीं वो, महूँ बने बने हँव, अइसे कहत रहेंव। त चाय नाश्ता कुछु बनवावाँ गा? अरे भाई गे वो नी लागे, फेर ओतकेच बर बर्तन मांजबे, आगी जलाबे, चाय चढ़ाबे, नाश्ता बनाबे, फटफट बुता ए। तेकर ले जाए के बेर मोला 20 रुपया दे देबे, मैं उही कोती होटल म चाय नाश्ता कर लिहाँ अउ फलाट हो जहाँ, है नहीं? अउ सुना त। हाँ, सुनाएच बर त आए हँव। तोर अउ सेमरहिन के नइ बने का वो? नहीं गा, अइसना बात नइ हे, हमन के तो बढ़िया बनथे। ओह मोर बिन नइ खाए, मैं ह ओकर बिना नइ खावँ। त अइसना जोड़ी हे हमर। अतिच प्रेम व्यवहार हे हमन दूनों झन के बीच म। आज तक मैं ओला रे कहिके नइ कहे हँव। त अइसना आदर सत्कार हवे एक दूसर बर। फेर सेमरहिन हर तो आज कहत रिसे, हमर घर के रखिया ह बने बाढ़ गे रिसे, तेला कोन चोरा के लेगे। अउ बगल वाला मन लेगे हे, अइसे कहिके तको कहत रिस भाई, त कहत हँव। बगल म तो कई झन रहिथे, आने मन ला कहत रिस होही। जेकर खवा ह ओकर खवा ले जूझे हे, ते मन ला कहत रिसे। त खवा ह तो तीन झन के जूझे हे गा। जेकर कोती खवा ह टूट गे हे ना, तेला कहत रिसे। खवा ह तो तीनों झन के थोक थोक टूटे हे। अरे जेकर कोती आमा पेड़ हे ना, तेला कहत रिसे। या, त आमा पेड़ तो हमरे खवा कोती हवे। त फेर तुच मन ला कहत रिसे। नाही गा, हमन ला कइसे कही? बनेच बखानत रिस वो, ओकर मुर्दा ल सुतावा मरही मरहा मन के, अइसे कहि कहि गारी देवय। नहीं, हमन ला नइ कहिस होही, हमर बीच म तो बढ़िया प्रेम संबंध हे। ओकर हाथ गोड़ ला टोर दहाँ, मुड़ी ल फोर दहाँ कहत रिसे, ले तो। त हमर बीच म तो बढ़िया बातचीत चलथे गा। ओकर चुंदी ल नरियर के बूच कस धर के नीछ दहाँ, अइसे कहि घलो कहिसे। हम तो ओला आज तक गारी नइ देहन भाई, अउ न देवन। ओकर लइका के मुड़ी ल तरिया म बुड़ो बुड़ो के मारहाँ, अउ तरियाच म फेंक दहाँ कहत रिसे। एकर पानी म नहवा मैं पदरी के, मोर लइका मन ला तरिया म फेंकही, एकर हिम्मत कइसे होइस अतके कन गोठियाए के? चुप हे तेकर मतलब ए थोड़ी कि कुछु भी गोठियात रही। हाँ हो वो, महूँ तोल कहे हँव तुमन नो हो कहिके, लेकिन वो तो सुनते नइ हे। सुने चाहे झन सुने, भैरी हो जाए नकटी हा, फेर आज मैं ओकर खटिया ल खड़ी करके रइहँव। देख भाई, तहाँ हमन ना झन लेबे बताए हन कहिके, है ना? का हे, हम तो बताना नइ चाहत रहेन, वो तो गोठे गोठ म निकल गे मुँह ले। हम तो हमेशा ये सोचथन कि आपस म प्रेम व्यवहार सबके बने रहे। कोकरो भी बात ला एती लोती चुगली करना हमर कामे नोहे। सबसे प्रेम व्यवहार म रहिथन, कोकरो चुगली चारी नइ करन। नारायण, नारायण। जात हँव आज मैं ओकर मुर्दा ल गड़ियाहाँ, चुंदी ल निछत नानिहाँ ओला एकरा। भई गे वो, उसना काबर करबे, सबके आपस म प्रेम व्यवहार बने रहे। नारायण, नारायण। आज तक मैं ओला पड़ोसी के कुछु नइ कहे, अतेक कन खवा वाली बने हे, त खवा ल नइ बनवा डरथिस अपन। भई गे वो, शांत रही, कोकरो प्रति मन म घृणा रखना ना बेकारेच ए। नारायण, नारायण। ओकर मन म हमर लइका के प्रति खोट हे, जइसना नहीं तइसना हमर लोग लइका मन ला, हमर परिवार ला बखानत हे, त हमन का चुप बइठबो? ले भई गे, शांत हो जावो। एक मनुष्य ला दूसरा मनुष्य के प्रति आदर सत्कार रखना चाहिए। नारायण, नारायण। अतिच गुस्सा लागत हे मोला ओकर ऊपर। कहूँ मेर दिख तो जाए, ओकर मुँह चोचम चोचम के मारिहाँ। ले खटिया पटहिन, अब मेंह जात हँव। मेंह तो एदे आपसी संबंध बने रहे, समाज म बढ़िया प्रेम व्यवहार फैले रहे कहिके आए रहें। दे ओ 20 रुपया ल नान, चाय नाश्ता दहाँ कहे रहे तेला, तहाँ निकलहाँ।